ॿी मुहाभारी जंग ख़त्म थियण ते जर्मन फ़ौज खे फ्रांस ख़ाली करण जो हुकुम मिलियो त जर्मन कमांडेंट ऑफिसरनि खे गॾु करे चयो त असां नाज़ी जंग हारे चुका आहियूं, फ्रांस असांजे हथनि मां निकिरे पियो, उन करे तव्हांखे हुकुम कजे थो त अजायब घरनि ऐं ॿियनि तारीख़ी जॻहियुनि तां जेके बि तारीख़ी क़ीमती शयूं खणी सघो था खणो। जनरल जे हुकुम ते फ्रांस जे अजायब घरनि खे लुटियो वियो, अरबें डॉलरनि जूं तारीख़ी शयूं खयूं वयूं। जनरल उहे तारीख़ी शयूं ट्रेन ते रखाए जर्मनी खणी वञण जो हुकुम ॾिनो। ट्रेन सामान खणी शहर खां ॿाहिरि निकिती त उन जी इंजण ख़राब थी पई। इंजीनियरनि इंजण ठीकु कई, ट्रेन थोरो हली त उन जा फीथा जाम थी विया। इंजीनियर आया, मसइलो ठीकु कयो वियो। ट्रेन 10 किलोमीटर हलण खां पोइ उन जो बॉयलर फाटी पियो। इंजीनियर आया, बॉयलर जी मरम्मत कई वई ऐं ट्रेन वरी हली। अञा कुझु किलोमीटर हली त उन जा प्रेशर ठाहिण वारा पिस्टन जवाबु ॾेई विया। इंजीनियर आया, मसइलो ठीकु कयो वियो। ट्रेन ख़राबु थींदी रही, जर्मन इंजीनियर उन खे ठीकु कंदा रहिया। जो फ्रांस जो इक़्तिदार फ्रांसियुनि संभालियो ऐं ट्रेन अञा फ्रांस जे हदुनि मां न निकिती हुई। ट्रेन जे ड्राइवर खे पैगाम मिलियो त तव्हांजी वॾी महिरबानी, पर हाणे ट्रेन जर्मनी न पर पेरिस वापसि आणे। ड्राइवर विक्ट्री जो निशान ॾेखारे ट्रेन मोटाए पेरिस रवानो थियो। जॾहिं हू पेरिस पहुतो त फ्रांस जी सॼी लीडरशिप स्टेशन पहुची इस्तक़बाल कयो। उन मथां गुल निछावर कया, उन जे हथ में माइक ॾिनी वई। ड्राइवर चयो, जर्मन वारनि तारीख़ी शयूं त ट्रेन में भरियूं, पर उन्हनि खां इहा ॻाल्हि विसरी वई त ड्राइवर फ्रांसीसी आहे ऐं अगरि ड्राइवर न चाहे त गाॾी कॾहिं बि मंज़िल ते नथी पुॼी सघे। दोस्तो, इन खे चइबो आहे क़ौम परस्ती ऐं वतन परस्ती।